हेलो, राम राम जी सारा ने। आज है मेरो पहलो व्लॉग। उम्मीद करूँ थान सारा ने पसंद आओगो। पसंद आवे तो लाइक कमेंट कर दियो, शेयर कर दियो, फॉलो भी कर लियो। सवेरे उठ के मैं चा बनाई, फिर बड़े वाले बेटा ने भेज दियो मैं स्कूल में, वो मैं रिकॉर्ड कोन करियो। फिर मैं आटो गूंद्यो, घिया की सब्जी बनाई और रोटी बनाऊंगी बाद में। फिर मैं गई छोटा वाला बेटा कन, वेंगी रात की तबीयत खराब ही, वो ईब भी रोवा हो, यूं कह मने खांसी आवे मम्मी, उल्टी जिसो लागे। फिर मैं देई वेन दवाई, दवाई दे के फिर मैं खुद चा पी। चा के सेती खाई मैं थोड़ी ब्रेड, क्योंकि मेरी भी तबीयत खराब है, खांसी जुकाम है, तो रोटी मेरो खाने को जी कोन करे। फिर मैं चा पी के मैं लागी डस्टिंग करण, मैं टमाटर झड़काया। मैं टमाटर झड़का के फिर इनके बाद मैं करूँगी झाड़ू पोछो। या डस्टिंग करके मैं झाड़ू लगाण लागी। और मेरे व्लॉग में अगर कोई भी कमी होवे या वे में कोई सुधार करना होवे तो थे कमेंट में जरूर बता दियो। फिर मैं पोछो लगाण लागी। पोछो लगायो, इतने में आ गया अंग पापा, यूं बोलिया रोटी बना दे, फिर ऑफिस में जावांगा। फिर मैं रोटी बनाण लागी। और कैमरा की क्वालिटी भी मेरी थोड़ी सी है, धुंधलो धुंधलो दिखे, तो वह बात की गौर ना करियो। और फिर रोटी बना के मैं धोण लगी बर्तन। और फिर एंके बाद मेरो किचन को काम आज को हो गयो खत्म। इब ढब्बो खुलेगो सीधो शाम ने। और एंके बाद मेरा इतना सारा कपड़ा पड़या है, ये प्रेस करण वाला, और एक यो डबल बेड को कंबल भी रख्यो है, पर उल्टी कर दी ही रात। बेटा तबीयत खराब ही, तो फिर मैं कंबल ने धोण लागी। कंबल ने धोण में भी मन लागी बहुत ज्यादा देर, क्योंकि एंग में बहुत वजन हो, यो बड़ो भी बहुत हो। तो यो ने मैं उठा के पलट ही कोन पाऊँ ही, बहुत दोरो है, सारा मैं धोयो, बहुत ज्यादा देर लगा के। यो सूखेगो के कै दिना में। फिर मैं नहाण की तैयारी करण लागी, फिर मैं नहाण चली गई। फिर मन जाणो हो एंग पापा के बाद मंदिर में। फिर मैं होगी नहा के तैयार। किसी के लागू कमेंट में वो भी बता दियो। तैयार होके और फिर मैं गेट पर बैठ के न लागी टाबरां और वांग पापा को वेट करण ने। फिर वह भी आ गया। फिर गोलू आयो उतर के, वह न वांग पापो ल्याण जावे जद वो बहुत खुश हो जाए। जद वो खुश होके आयो, भाग्यो कि मैं पापा के साथ आयो हूँ। फिर मैं चा चू पी के फिर मैं मंदिर में चाल पड़या। और मंदिर में घर आऊँ तो चाल्या मैं ये चारों जणा, और आगे अंग पापा ने मेरे दो देवरान भी पिकअप करना। फिर वह भी सेती बैठ गया ऑफिस हूँ, और फिर मैं मंदिर में पहुँच गया। मंदिर में पहुँच के आगे जाके थाने दिखाऊंगी सारो मंदिर किसो का है, तो मेरी पूरी वीडियो देखे करो। और आगे वो यो भैरव बाबा को छोटो सो थान बना राख्यो, मतलब वेंगे सामने ही फिर बजरंग बली को मंदिर है। एंग मा फोटो कोनी यो, मतलब निशान सो ही कुछ बना राख्यो है, मेरे थोड़ो कम ही समझ में आवे। फिर मैं या क्लिप बनाने खातर मेरे देवर ने फोन पकड़ा दियो। फिर एंग पापा बोलिया, मिनी व्लॉग खातर ही शूट करनी है, तो थोड़ी सी शूट कर ले। फिर एंग पापा बड़ो मंदिर में पंडित जी कनो नारियल लेके न बड़े नारियल फोड़ियो। और फिर वेंगे बाद चले, साइड में ही एक शिव जी को मंदिर है, वेंगे मां चलिया गया। और वेंगे अंदर जाके बड़े तो बारी आई कोनी, तो बाहरले पासे ही जल चढ़ा दियो शिवलिंग पर। शिवलिंग पर जल चढ़ा के और फिर बाहर ने बच्चा खातर मेलो लाग रियो। मेले में एक दो टाबरां का खिलौना खरीद्या और मेरे खातर भी एक दो चीज खरीदी। फिर बड़े हूँ थोड़ा सा आगे ना आए, बाद में लाग ने सब्जी की दुकान ही। फिर मैं आ गया वापस घरां। घरां आके फिर शाम होगी, तो फिर मैं करी दिया बाती। दिया बाती ऊपर मंदिर में दिया बाती करने के बाद फिर मैं नीचे जाके तुलसी माता में भी धूप लगाई, दियो लगायो। और फिर हो गयो शाम की रोटियां को टाइम, तो फिर मैं सब्जी काटी और मैं गाजर की फिर सब्जी बनाई। मैं तो खाई करूँ दूध गेर के और ये सारा खावेगा यूं ही। थाने किसी पसंद है वो ज़रूर बता दियो कमेंट में। और फिर मैं रोटी राटी बनान लागी। सागे सागे गरम गरम ही टाबरान घाल दी। टाबरान घाल के ने फिर गरम गरम ही यंग पापा ने और यंग चाचा होरां पकड़ा दी। और फिर वेंगे बाद धोया मैं रोटी खा के बर्तन। और बर्तन धोने के बाद ये बच्चा लाग गया, बोली, "मम्मी, झूला में चालांगा।" तो मैं फटाफट काम खत्म कर दियो और व्लॉग ने भी खत्म कर दियो।